लोह्ड़ी आह्ले दिन बलोतरे च। में उं'दी सनाई दी, तुसें निक्की जेही कथा सनानी, जेह्ड़ी महाराज ने अज्ज तों 35 साल पैह्ले सनाई। बलोतरे च इक सतवाह् चला दा हा, इ'यां खु'ल्ला मदान ते नंगी पिट्ठ। उं'दे कन्नै सांबे दे दुर्गा दास बैठे दे, जि'यां हून साइड उप्पर कवि कविता बोलदे, ओह् कविता बोलदे। अजें बी मिगी ओह् सीन लब्भा दा। ते महाराज ने उत्थै कथा सनाई बलोतरे चक्क, उं'दी सनाई दी में थोह्ड़ी जेही कथा तुसेंगी सनाना। महाराज ने कथा सनाई, आखन लगे, इक बारी इद्धरा भूंड उड़दा आवा दा हा ते इद्धरा मधुमक्खी उड़दी आवा दी। पैह्ले मिगी दस्सो कि भूंडा गी तुसें दिक्खे दा कि नेईं? तां समझ औनी कथा। भूंड दिक्खे दा ना? ज्यादा ओह् सरगाड़ें च होंदा, गोहे दे बिच। इ'यां काला जेहा भूं, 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 भूं करदा। सूंकर बड़ी होंदी, पर होंदा खाल्ली। शास्त्री महाराज सना दे हे, आखा दे, इद्धरा भूंड उड़दा आवा दा हा, इद्धरा मधुमक्खी उड़दी आवा दी। मधुमक्खी बी दिक्खी दी ना, जेह्ड़ी शैह्द बनांदी। एह् मी निं सना दा, एह् महाराज दी सनाई दी गल्ल में तुसेंगी सनान लगा, जेह्ड़ी शास्त्री द्वारकानाथ ने सनाई बलोतरे च। क्योंकि में उसलै कथा सुनदा, जि'यां तुस सुना दे, इ'यां में बी सुनदा। ते महाराज आखा दे, इद्धरा भूंड आवा दा हा, इद्धरा मधुमक्खी आवा दी ही, दौनें दी टक्कर होई। एह् तुस पुराने शास्त्रें च तुपगे ते उत्थै निं लब्भनी ऐ। एह् संतें दियां अपनियां समझाने दे तरीके होंदे। ओह् भूंडा दी ते मधुमक्खी दी टक्कर होई ते भूंड बेचारा बेहोश होई। फुल्ले दा बड़ा होंदा, पर बिच्चा खाल्ली होंदा। केईं लोक होंदे नी, इ'यां पानिया दी टैंकी आंगर लेखा फुल्ले दे, ते बिच कक्ख निं होंदा। नारायण, तुस ते खरे ओ महाराज, जेह्ड़े भुञां बैठे दे ओ, तुस ते तंदरुस्त ओ, क्योंकि भुञां बैठे दे ओ। नारायण। ते ओह् भूंड जेह्ड़ा हा, ओह् बेहोश होई गेआ। जिसलै भूंड बेहोश होई गेआ ते मधुमक्खी ने सोचेआ, "एह् मेरे कन्नै इस भूंडा दी टक्कर लग्गी ऐ ते बेहोश होई गेआ, ते मेरा फर्ज बनदा हून एह्दे मुंहा च कोई पानी पाना, इसी होशा च लेआना।" मनुक्ख दा ते इ'यै धर्म ऐ भाई, कुसै दी हैल्प करनी। ते महाराज जी, ओह् मधुमक्खी ने पानी लेआंदा ते भूंडा दे मुंहा च पाया। शास्त्री महाराज सनांदे, आखा दे, जिसलै भूंडा गी होश आई ते भूंड फुंगरेआ। भूंड बाज बड़ी होंदी, फुंगरेआ। जिसलै भूंड फुंगरेआ ते आखन लगा, "मिगी बदला लैना ऐ।" महाराज सनांदे हे, मधुमक्खी आखन लगी, "भूंडा, बदले च कक्ख निं रक्खे दा। एह् थोह्ड़ा जेहा जीवन ऐ, इसी बैर बरोध च निं कड्ढना, इसी ईर्षा राग द्वेष च निं कड्ढना। एह् थोह्ड़ा जेहा जीवन ऐ, इस थोह्ड़े जेह् जीवन च प्रेम करियै जाओ, ते प्रेम दे बिच रब्ब ऐ महाराज।" जां गलत आखा दा? नारायण। ते ओह् केह् होआ? मधुमक्खी ने भूंडा गी सत्संग सनाया। एह् शास्त्री महाराज दी सनाई दी गल्ल में तुसेंगी सना दा, 35 साल पैह्लें। में कोलूं कक्ख निं सना दा। संत श्री द्वारकानाथ शास्त्री हुंदी। ते में उसलै कथा सुनन जंदा हा ते इ'यां पिच्छे बेहियै सुनदा रेहा, लोकें च बी निं बौह्ना। इ'यां कुतै पराली दी धड़ दिक्खनी ते ओह्दे कन्नै बेहियै ते सुनदा रौह्ना। कथा दा मजा बड़ा औंदा, कथा सुआदली बड़ी होंदी। कथा जी कोई कक्ख निं ऐ महाराज जी। जिदा कथा कन्नै प्यार ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्यार ऐ। जिदा कथा कन्नै प्यार ऐ निं, ओह्दा भगवान कन्नै प्यार ऐ। में सच्च आखा ना तुसें। सती माता दा कथा कन्नै प्यार नेईं ते उसी आत्म हत्या करने पेई। सुना दे ओ नी? शास्त्री महाराज ने सनाई होई कथा कि सती माता हा शिव जी दी घरै आह्ली, ओह्दा राम कथा कन्नै प्यार नेईं, भागवत कथा कन्नै प्यार नेईं ते आत्म हत्या करने पेई। भगवान ने उसी बी निं बख्शेआ। ते शिव जी गी कथा कन्नै प्यार है, कथा सुनियै जा दे ते रस्ते च भगवान दे दर्शन होई गे। जेह्ड़ा कथा सुनदा उसी दर्शन होंदे, जेह्ड़ा कथा कन्नै प्रेम निं करदा उसी आत्म हत्या करने पौंदी, बार-बार जम्मने पौंदा ते मरने पौंदा। एह् में तुसेंगी सना दा। ते महाराज सना दे, मधुमक्खी ने भूंडा गी सत्संग सनाया, बच्चू, बैर बरोध च कक्ख निं रक्खे दा, आ अस दो जने मित्तर बनी जाचै। लड़ाइयें च केह् रक्खे दा? इन्ना जीवन थोड़े ऐ कि लड़ाइयें झगड़ें च अस कढगे। मधुमक्खी आखा दी, भूंडा, आ दो जने मित्तर बनी जाचै। जेह्ड़ा नंद मित्तराचारी च ऐ, ओह् बैर बरोध च नेईं। महाराज जी, उस मधुमक्खी दा सत्संग दा भूंडा गी असर होई। ओह् भूंड, शास्त्री महाराज आखदे हे, भूंडा कन्नै दोस्ती निं करेओ, मधुमक्खी कन्नै दोस्ती करेओ। भूंडा कन्नै दोस्ती करगेओ ते नरकै जागे। महाराज आखदे हे, मधुमक्खी ने भूंडा गी आखेआ, "आ मित्तर बनी जाचै।" चलो जी, भूंड मन्नी गेआ मधुमक्खी दा मित्तर बनने वास्तै। महाराज आखदे हे, मधुमक्खी ने आखेआ, "भूंडा, हून अस दोस्त बनी गे आं, मित्तर बनी गे आं, ते मित्तराचारी तां निभदी जे इक दूए दे घर औंदे जंदे र'वो।" हैं? हून तुसें कोई मित्तर बनाए दा, कोई गंगा दा मित्तर जां कि'यां, ते ओह्दे घर औंदे जंदे रौह्गे, ते मित्तराचारी रौह्नी। ते जे तुस आना जाना छोड़ी ओड़गे, मित्तराचारी। मधुमक्खी आखा दी, "हून अस मित्तर बनी आं, इक दूए दे घर औंदे जंदे रौह्गे ते मित्तराचारी बनी रौह्नी। ते मित्तराचारी तां गै रौंह्दी जे इक दूए दे घर औगे, पर पैह्लें हून तूं अपना ड्रैस दे कि तूं रौह्ना कुत्थै ऐ।" में इ'यां गै सनानी ऐ तुसें, जि'यां महाराज ने सनाई, कोलू बी कक्ख निं सनाना। ते भूंडा गी पुच्छेआ, "भी तेरा ड्रैस केह् ऐ, तूं रौह्ना कुत्थै आ? पैह्ले तूं ड्रैस दे अपना।" ते भूंडा आखन लगा, "मी ते लंबड़ें दे गोहे च रौह्ना।" पैह्ले पैह्ले लंबड़ें दा ओह् घर होंदा हा जित्थै 30-35 मेहियां होंदियां, बड्डा घर लंबड़ें दा होंदा। ते लंबड़ें दा गोहे दा बी बड्डा सरगाड़ होंदा हा। एह् महाराज ने जि'यां सनाई दी, में इ'यां सना दा। उन्नै आखेआ कि मी रौह्ना एह् लंबड़ें दे गोहे च। ते जेह्ड़ा गोहे च रौंह्दा महाराज जी, ओह् कुसी पार ला? ते भूंड आखन लगा, "मेरा ते ड्रैस ऐ लंबड़ें दे गोहे दा, ते तू दस्स कुत्थै रौह्नी?" मधुमक्खी आखन लगी, "मी राजे दे बागा च रौह्नी।" जेह्ड़ा राजे दा बाग है ना, इ'यै ले सोह्ने फुल्ल खिड़े दे, इ'यै ले बड्डे बड्डे फुल्ल खिले दे। आखन लगी, "मेरा घर आ राजे दे बागा च।" ते भूंड आखन लगा, "मेरा इत्थै कोल लंबड़ें दा गोहा लग्गे दा, चल पैह्ले मेरे घर।" मधुमक्खी ने सोचेआ, जे मी भूंडा कन्नै लंबड़ें दे गोहे च गेई ते मी गोहे च गै मरी जाना, ते गोहे च मरगे ते नरकै जाना। इसी मी अपने घर लेई जन्नी। महाराज आखदे हे, मधुमक्खी ने आखेआ, "भूंडा, तेरे घर बाद च औगे, पैह्ले तू मेरे घर चल।" अग्गे अग्गे मधुमक्खी उड्डी पेई, पिच्छे पिच्छे भूंड महाराज चली पे, भूं भूं करदे। भूंडा दी सूंकर बड़ी होंदी, पर बिच कक्ख निं होंदा, गुण कोई निं। केह् फायदा बड्डे शरीरा दा जे गुण गै कोई निं महाराज? पूजा ते गुणें दी होनी ऐ। में सना दा हा कि अग्गे अग्गे मधुमक्खी चली पेई, पिच्छे पिच्छे भूंड महाराज चली पे। शास्त्री महाराज आखदे हे, अग्गे राजे दा बाग आया, बड़े बड़े सोह्ने फुल्ल खिड़े दे। मधुमक्खी ने आखेआ, "मेरा गैस्ट आया ऐ, मेरा रिश्तेदार मित्तर आया ऐ, ते पैह्ली बारी मित्तर आवे, गैस्ट आवे, ते भाई ओह्दा बड़ा स्वागत होंदा, जि'यां मेरा होआ।" टुट्टे भज्जे बंदे दा, मिगी कु'न पुच्छा दा? मिगी कु'न पुच्छा दा? एह् ते थुआढ़ा धन्यवाद ते जां शास्त्री हुंदा धन्यवाद। पैह्ली बारी कोई बी आवे, ओह्दा बड़ा स्वागत होंदा, होंदा नेईं होंदा? ते में सना दा हा, जिसले भूंडा गी मधुमक्खी ने बागा दे बिच इक फुल्ला पर बठाया, शैल फुल्ल खिड़े दा हा, आखन लगी, "भूंड जी, तुस इस फुल्ला पर विश्राम करो, में थुआड़े लेई खाने लेई कोई बंदोबस्त करनी।" ते मधुमक्खी शैह्द कट्ठा करन लगी पेई। भूंड महाराज फुल्ला पर बैठा, ओह् सारी उम्र लंबड़ें दे गोहे च रेह्दा हा, मुश्का दे बिच। अज्ज पैह्ली बारी गुलाब दे फुल्ल खिड़े दे, गुट्टे दे फुल्ल खिड़े दे। अज्ज भूंड जिसलै फुल्ला पर बैठा ते भूंडा गी नींदर आई गेई महाराज। भूंड चढ़ी गेआ गड्डी। वासना आखदे नी, ठंडी वासना फुल्लें दी आवे, जिनें राहें राम लंघे। भूंडा महाराज गी नींदर आई गेई। शास्त्री महाराज सनांदे हे, भूंड गेआ सेई ते मधुमक्खी चली गेई ओह्दे लेई सोडा लैन। जि'यां अस जन्ने आं सोडा लैन, ओह् गल्ल चली गेई शैह्द लैन। नारायण हरि। इन्ने चिरै गी भूंडा गी नींदर पेई गेदी ही, ओह् राजे दा माली आया। शास्त्री महाराज आखदे हे, राजे दा माली आया, उन्न उ'ऐ जेह्ड़ा फुल्ल टोकरे च पाया, क्योंकि राजे जेह्ड़े होंदे हे, पूजा पाठ करदे हे। राजे पूजा पाठ करदे हे। ते राजे ने पूजा करनी ही, माली ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल खोता जेह्दे उप्पर भूंड महाराज सुत्ते दे हे। ओह् माली फुल्ल खोइयै लेई गेआ, उन्नै राजे गी दित्ता। राजे ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल भूंडा आह्ला जाई शंकर भगवान दे चढ़ाया। ओह् भूंड जिन्नै लंबड़ें दे गोहे च मरना हा, अज्ज शिव जी दे मंदर पुज्जी गेआ महाराज जी, मधुमक्खी दा संग करियै। महाराज आखदे हे, "मधुमक्खियें दा संग करेओ, भूंडें दा संग निं करेओ। जे मधुमक्खी दा संग करगे ते पार होई जागे ओ, ते भूंडा दा संग करगे ते लंबड़ें दे गोहे च मरी जागे।" दिक्खो महाराज जी, अज्ज मधुमक्खी दी संगत कीती भूंडा ने, ते भूंड महाराज कुत्थै पुज्जी गे? मंदर दे बिच। और मंदर उसलै बंदा पुजदा जिसलै बंदे दे पुन्न होन। बगैर पुन्न दे बंदा मंदर नहीं जाई सकदा, बगैर बंसी आह्ले दी किरपा दे बंदा मंदर नहीं जाई सकदा। मैं सच आखा दा, भागवत विच लिखे दा है कि जब अनेक जन्मों के पुण्य जीव के आगे आते हैं, फिर उसको सत्संग मिलता है। इक जन्म दे नहीं, करोड़ें जन्में दे पुण्य। एह् तुसें कोई गंगा स्नान कीते दे न, कोई कादसियां मोखी दियां न, जेह्ड़ियां तुस कथा च बैठे दे ओ। जे तुसें नेईं पुन्न कीते दे ते कोरोना च गै जय सिया राम होई गेदा होना थुआढ़े आह्ला। दिक्खेआ नी कोरोना च एड्डी बड्डी महामारी कोलू बची, अज्ज कथा च बैठे दे आं। सुनियो अग्गें कथा। महाराज सना दे, महाराज आखदे भई केह् होया कि भूंड साहब अज्ज मंदर बेही गे शिव जी दे। महाराज जी, बड़े लोक आखदे, "मेरा मंदर जाने गी मन नहीं करदा।" पापिया, तेरा मंदर जाने गी मन नहीं करदा, तेरे पुन्न खत्म होई गेदे न, भगवान ने तुगी मंदरा बाहर कड्ढी ओड़े दा। तेरा केह् मन करना, तेरे पाप अग्गें आई गेदे। जे तेरे पुन्न होंदे ते तू मंदर पुजदा। भूंड जी अज्ज मंदर पुज्जी गे न, ते मंदर भाई भगवान दी किरपा कन्नै पुज्जना होंदा। इन्ने चिरै गी ओह् पुजारी आया, पंडित जी आए। पंडित जी ने केह् कीता, ओह् जेह्ड़े राजे ने फुल्ल शिव जी दे चाढ़े दे हे भगवान दे, ओह् फुल्ल सारे कट्ठे कीते ते ओह् फुल्ल टोकरे च पाए ते गंगा परवाही ओड़े। कुत्थै परवाही ओड़े? ओह् भूंड जिन्न लंबड़ें दे गोहे च मरना हा ते गंगा पुज्जी गेआ महाराज जी। गंगा ओह् बंदा पुजदा जेह्दे उप्पर बंसी आह्ले दी किरपा होवे, नेईं ते गंगा नहीं पुज्जी सकदा। गंगा दे बारे च अग्नि पुराण च लिखे दा ऐ, अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। और पुराण कुसै बंदे दी बाणी नहीं ऐ, पुराण परमात्मा दी बाणी ऐ। वेद व्यास बंदा नहीं, वेद व्यास रब दा अवतार ऐ। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे न। बोलो गंगा मैया की। अग्नि पुराण च लिखे दा ऐ, जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे न। बोलो गंगा मैया की। 200 जन्म दे पाप खत्म थुआड़े। फिर अग्नि पुराण च लिखे दा ऐ कि जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। बोलो गंगा मैया की। महाराज जी, गंगा कोई नदी नहीं ऐ, गंगा कोई जल नहीं ऐ, कृष्ण गै गंगा बने दा ऐ। असें पापियें दे पाप धोने न। सच निं आखा, मत गंगा गी कोई नदी सोचे। राम कोई मनुक्ख नहीं, परमात्मा गै मनुक्ख बनियै आए दा हा, क्योंकि रावण ने वरदान गै इ'यै मंगे दा हा कि मनुक्ख छोड़ियै मेरी कोई भी मिगी मारी नहीं सकदा। जि'यां राम मनुक्ख नहीं, परमात्मा हा, इ'यां गंगा भी नदी ऐ, नदी दे रूप विच परमात्मा महाराज जी। मैं सना दा हा, परमात्मा दे राजे सगर दे 60,000 पुत्तर तारे हे। अज्ज भूंड महाराज गंगा पुज्जी गे महाराज जी, भूंड गंगा दी सैर करा दा। जिसलै मधुमक्खी आई शैह्द लेइयै मित्रा वास्ते, ते महाराज आखदे जिसलै ओह् शैह्द लेइयै आई ते दिक्खेआ ते ओकड़ा फुल्ल गै निं जित्थै सोआली आई दी। भूंड साहब चली गेदे गंगा, जय गंगा मैया करा दे उत्थै। मधुमक्खी सोचा दी, कुत्थै गेआ मेरा मित्र? उन्न सोचना मेरे कन्नै धोखा करी गेई। मधुमक्खी तुपदी तुपदी, पता करदे करदे पता लग्गा कि ओह् फुल्ल माली लेई गेआ ऐ। माली ने ओह् राजे गी फुल्ल दित्ता, राजे ने ओह् मंदर चढ़ाया। मधुमक्खी मंदर गेई अपने मित्रा गी तुप्पन। पता लग्गा कि ओह् फुल्ल पुजारिया ने गंगा बिच पजाई ओड़ेआ। मधुमक्खी उड़दी उड़दी जिसलै गंगा गेई ते अग्गें फुल्ला दे बिच भूंड सुत्ते दा ते श्री राम जय राम जय जय राम करा दा महाराज। क्या नजारा है, हैं? महाराज आखदे, ओह् जेह्ड़ा लंबड़े दे गोहे च मरना हा, अज्ज गंगा दी सैर करा दा महाराज। गंगा इ'यां पुज्जना होंदा? हे परमात्मा। अज्ज भूंड कीर्तन करा दा, पर संग कोह्दा कीता उन्न? मधुमक्खी दा। मधुमक्खी दा। जिस समें मधुमक्खी गेई, दिक्खेआ ते भूंड महाराज फुल्ला च बैठे दे ते गंगा दी लैह्रें दे बिच फिरा दे, कीर्तन करा दे। मधुमक्खी ने आखेआ, "भूंड जी, माफ करेओ, मैं थुआड़े लेई खाने लेई आई आं, शैह्द लेआंदा ऐ, आओ शैह्द खाई लैओ।" भूंड आखा दा, "भलिये लोके, तेरा धन्यवाद, तेरा इक बारी नहीं धन्यवाद, तेरा लक्ख बारी धन्यवाद। मी लंबड़े दे गोहे च मरना हा ते नरका ही जाना हा, तेरा संग कीता, अज्ज मंदर भी दिक्खी लेआ ते गंगा भी दिक्खी लेई। ते जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् भगवान दे घर पुज्जी गेआ। देवी, हुन मिगी जान दे भगवान दे घरा गी, क्योंकि मैं हुन गंगा दी सैर करा दा। तेरा धन्यवाद कि जिन्न मिगी गंगा दे विच स्नान करवाया।" महाराज आखदे हे, मधुमक्खी दा संग करेओ ते रब गी पाई लैओ। एह् मी महाराज दी सनाई दी तुसें कथा सनाई ऐ, मी कोलूं कक्ख नहीं सनाया। ते इस करियै साढ़े शास्त्री राकेश जी तुसें कथा सना दे न। मिगी ते इ'यां लग्गा दा जि'यां प्रयाग आह्ला कुंभ बनी गेआ इत्थै, हैं? तो कुंभ इत्थै लाए दा ऐ। राकेश शास्त्री होरें बड़ा सुंदर, बड़ी शैल तुसें भगवान दी कथा सना दे न। मी ते सिर्फ चोरी चोरी सुनन आया। मी सुनन आया हा, भला केह् सनांदा लोकें गी, पर केह् करदा, सुनना कुत्थै, पैह्लें गै तुस हार लेइयै खड़े हे। ते फिर जिसलै मतलब, हैं, तो मी तां सना दा हा, बड़ा मजा आया, बड़ा आनंद आया। बस सबरी दे घर जिसलै राम गे, ते सबरी बेचारी दिखदी भगवान गी ते आखा दी, "भगवान, मी सुखना ते नहीं दिक्खा दी?" तुस मेरे घर आए दे, मेरी गरीबनी दे घर। मैं ते अधम, अधम ते अधम, अधमाति नारी, मैं ते नीच। मेरी इक गल्ल सुनेओ, कुदरती जेह्ड़ा बंदा भगवान दे लाग्गे पुज्जी जंदा ना, उसी दूए च गलतियां गै निं लभदियां महाराज जी, उसी अपने च गलतियां लभदियां। दिक्खो केह् आखा दी, मैं अधम आं, अधम ते अधम, अधम अति नारी। प्रभु, मैं स्त्री आं जिसी कोई मंत्र जपने दा अधिकार नहीं है। फिर प्रभु, मैं नीच सांसियें दी कुड़ी, मेरे घर भगवान आए दा, मैं सपना ते नहीं दिक्खा दी ऐ कि रब मेरे घर आए दा। भगवान आखा दे, नेईं, मैं सच्चें आए दा। भगवान, मेरे स्होने आह्ली दी ते कोई भी नहीं औंदा। किन्ना सादगी ऐ बाणी दे विच, सुभाऽ दे विच। जेह्ड़ा रब कोल पुजदा ऐ, ओह्दा सुभाऽ, ओह्दी बाणी, ओह्दा पहनावा, सब कुछ सादा बनी जंदा। और सादगी बंदे गी राम कन्नै मलांदी। ते भगवान केह् आखा दे? भगवान आखा दे, देवी, जियां तुसें साढ़े राकेश शास्त्री कथा सना दे न, मैं बड़ा खुश होआ। कैल्ली खुश होआ कि मैं निक्का जेहा लेआंदा हा, अज्ज पढ़ाइयै, सखाइयै उप्पर बठाया, जा बच्चू, रब दा नां लै ते दुनिया कोलू जपा, आपूं जप ते लोकें कोलू जपा। ते मैं सना दा हा कि भगवान केह् आखा दे, जियां तुसें शास्त्री कथा सना दा, इयां भगवान भिल्लनी दी कथा सना दे। अड़ेओ, केह्ड़ी कुतै इन्नी गै बेचारी अमीर होई। ते भगवान उसी केह् आखा दे? केह् आखा दे भगवान? कह मी ना कुसा दी जात दिखदा, मी ना कुसा दी कौम दिखदा, मी ना कुसा दा मजहब दिखदा, ना मी कुसा गी गोरा दिखदा ते ना मी कुसा गी काला दिखदा। मान्यो एक भगति करना। मेरा उ'ऐ रिश्तेदार ही जिस कोल भक्ति, भगवान जिस कोल भक्ति। थोड़ा समां ते नहीं होई? वाह, थुआढ़ा ते समां नहीं होए दा, पर मिगी भुक्ख बड़ी लगी। मैं सवेरे भी उत्थों खाइयै नहीं टुरेआ, मैं चल केस कोल खांग। ते इ'नें बी नहीं पुच्छेआ भी चाह् पीनी, इ'नें सिद्धा उप्पर टंगी ओड़ेआ। भी तुस अंदर बाहर लो, कोई चाह् पकौड़े, कोई तुस धरो अग्गें, कुतै मैं थोड़ा पूजा पाठ करियै बावां। मैं तुसें हून इक गल्ल सनां, बड़ी शैल गल्ल ऐ। सनां, नेईं सनां? सनाना मी कक्ख निं ऐ, मैं इद्धरा दा मोड़ कट्टना इद्धरा गी, इद्धरा दा कट्टना इद्धरा गी। सनाना तुसें शास्त्री होरें गी। इक बारी दिल्ली मातमदारी होई ही। सुन। ओ बड़ा चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जित्थै यमुना पई ठाठां मारदी, ओ जित्थै यमुना पई ठाठां मारदी, गवां चुगदियां हरा हरा घाऽ। मना चल वृंदावन चलिए। हो मना चल वृंदावन चलिए। ताली बजाते हुए। रज रज दर्शन पा, तू भी रज रज दर्शन, ओ तू भी रज रज दर्शन पा, तू भी। मनो चल वृंदावन चलिए, ओ मनो चल वृंदावन चलिए। जय हो। जित्थे मोर ने पैला पांदे, ओ जित्थे मोर ने पैला पांदे। तू भी रज रज दर्शन पा। तू भी रज रज दर्शन पा। हाँ, हाथ ऊपर होने चाहिए। चलो, चलो। मनो चल वृंदावन चलिए। ओ मनो चल वृंदावन चलिए। ओ मनो चल वृंदावन चलिए। मनो चल वृंदावन चलिए। ओ मनो चल वृंदावन चलिए। बोलिए सदगुरुदेव भगवान। तो आओ, गुरु महाराज हुंदा इक बड़ा मशहूर भजन ऐ। महाराज होरें गी लोक इस भजन कन्नै जानदे न बड़ा ज्यादा। तो महाराज होरें गी लोक दिल दा मैहरम बी आखदे न साढ़े गुरु महाराज गी। तो महाराज हुंदा एह् अपना भजन ऐ और महाराज दा बड़ा मशहूर भजन ऐ। आओ गुरु महाराज कोलूं सुनने आं, उं'दे अग्गें प्रार्थना करने आं। बोलो सच्चे दरबार की जय। तो हून 7 तरीक कोला लेइयै 13 धोड़ी हरिद्वार जग होआ दा। एह् सारी टीम हरिद्वार होनी। बसाखी दा स्नान, कथा होनी, सत्संग होना। नेईं बी होग ते तुस यूट्यूब उप्पर घर बेहियै दिक्खा करेओ। तर्पण होआ करना, हवन होआ करना, प्रभात फेरियां होनियां और यज्ञ होने हरिद्वार गंगा दे किनारे। ते सारे उत्थे होना ऐ, जिन्ने बी हैन राकेश, एह् सारे शास्त्री सब उत्थे चली जाने हरिद्वार। 6 अप्रैल गी जाना असें, 14 गी वापस आना सारी टीम ने। तो गंगा दे किनारे में आखेआ 7 दिन डुबकियां लाने आं, कन्नै तर्पण करने आं। तर्पण दा मतलब ऐ कि पितरें दा द्वार मकाना। साढ़े उप्पर पितरें दा ऋण ऐ, शरीर सानू पितरें दित्ते दा ऐ। ऋषियें दा ऋण ऐ। गोत्र ऋषियें दित्ता, शरीर पितरें दित्ता, भोग खाने गी सानू देवतें दित्ते। एह् तिन्न ऋण न साढ़े। एह् ऋण कि'यां मुकदे? तर्पण, होम। आखदे न जित्थै होम नेईं होन, तर्पण नेईं होन, उ'नें लोकें गी पितर दोष लग्गी जंदे। और इस कलयुग च पितर दोष सब तों खतरनाक ऐ। जि'नें लोकें गी पितर दोष लग्गे दे न, उं'दियां नशानियां केह् न कि घरा च कला कलेश रौह्ना। जि'नेंगी पितर दोष लग्गे दे, उं'दे बच्चे माता पिता दे आखेआ नेईं लगदे। जि'नेंगी पितर दोष लग्गे दा, उस घरा बिच इक ते इक जी रोगी रौह्ना। जि'नेंगी पितर दोष लग्गे दा, 100 कमाना ते 200 लग्गना। जि'नेंगी पितर दोष लग्गे दा, महाराज जी, कारोबार, बपार, दुकान जकदम ठप होई जानी। इस पितर दोश दी सदगति लेई कदें-कदें अपने घरें होम करा करो। होम मीन्स हवन। इस पितर दोश लेई तर्पण करा करो। एह् सनातन पद्धति ऐ। तो मैं सना दा हा, जरूर उस गंगा दा स्नान करेओ तुस बी। ते आओ, इक भजन साढ़े संजय शास्त्री होर गांदे न, मिगी इं'दा सुनने दा बड़ा मजा आंदा ऐ। मैं सना दा ना, रड्डमा मैं करा दा हा सतवाह, एह् 2004 दी गल्ल, 25 साल होई गे। ते उसलै कथां दो टैम होंदियां, सुनेओ ध्रोइयै कथा। उसलै कथें आह्ला रवाज होंदा हा द'ऊं टैमें आह्ला। उसलै सादे सिंपल लोक होंदे हे, टैलीफोन नेईं होंदे। ते सवेरे कथा 10 बजे शुरू होई जानी ते 1:30 बजे सिद्धा चलनी, फिर कोई घैंटा बिच ब्रेक होनी, फिर शामी सिद्धा होनी। ते मैं कथा करदा हा ते रड्डमा तो बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। भाई, इस महीने दी 27 तरीक कोलों लेइयै 2 तरीक तक मथरे चक महाराज जी दा सप्ताह बैठी जाना। तो सारी संगत नूं निमंत्रण है, तुसी सारे सादर निमंत्रित हो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। मेरा नचने नूं करदा जी, जियो आले वालिया। भाई, सभी अपने अपने स्थान पर खड़े होकर बड़े भाव से मस्ती में झूमते हुए श्री राधे जय हो। हरि बोल, जय हो। मेरा नचने नूं करदा जी, जियो आले वालिया। करदा जी, जियो आले वालिया। जियो हाड़ा वालिया, जियो आले वालिया। जियो हाड़ा वालिया, जियो आले वालिया। जियो आले वालिया, जियो राधा वालिया। जियो हाड़ा वालिया, जियो गोरी वालिया। मेरा नचने नूं जय हो। जी, जियो हाड़ा वालिया। नचने नूं करदा जी, जियो हाड़ा वालिया। मेरा नचने नूं करदा जी, जियो हाड़ा वालिया। नचने नूं करदा जी, जियो हाड़ा वालिया। हरि बोल। ताली बजाते हुए सभी भाव से गाइए। गाइए दोनों हाथ बड़े भाव से, श्री राधे। गोरे गोरे कुचे विच दही जमानिया। मैं गोरे गोरे कुचे विच दही जमानिया। अज मैं रिड़कां दूधी, पियो आले वालिया, मैं रिड़कां दूधी। मेरा नचने नूं करदा जी, जियो हाड़ा वालिया। बड़े भाव से दोनों हाथ, श्री राधे, जय हो। हरि बोल। जम्मू शहर दियां गवां मंगानियां। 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 अज मैं चोवां दूधी, जियो आले वालिया। चोवां दूधी, जियो आले वालिया। मेरा नचने नूं करदा जी, जियो हाड़ा वालिया। नचने नूं करदा जी, जय हो श्री राधे। जियो आले वालिया। मिट्ठी मिट्ठी चूड़ियां में आपे बनानी आं। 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 आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। हस्स हस्स के तू खा। हस्स हस्स के तू खा, खा ओ हारां वालेआ। हस्स हस्स के तू खा। श्री राधे हो। हरि बोल। जय हो। सौह्रे बी छड्ड ते में पेके बी छड्ड ते। सौह्रे बी छड्ड के में पेके बी छड्ड के। सौह्रे बी छड्ड ते में पेके बी छड्ड ते। सौह्रे बी छड्ड के में पेके बी छड्ड के। और हरि बोल, जय हो। मैनू करदा जी, जी ओ हारां वालेआ। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। भाई, अच्छा, मेरी गल्ल सुनो इक। एह् जेह्ड़े बैठे दे न, कुतै रुस्से दे ते निं हैन? हैं? जां इं'दे गोडे जवाब देई गे? आलू खाद्धे दे ऐ, बाई होई गेई इ'नें। श्री राधे, जय हो, हरि बोल। श्री राधे। मिट्ठी मिट्ठी चूड़ियां में आपे बनानी आं। मिट्ठी चूड़ियां में आपे बनानी आं। आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। मैं आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। अज्ज हस्स हस्स के तू खा, खा ओ हारां वालेआ। हस्स के तू खा, खा ओ हारां वालेआ। नच्च मैनू करदा जी, जी ओ हारां वालेआ। करदा जी। श्री राधे। जय हो, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। सौह्रे बी छड्ड के में पेके बी छड्ड के। सौह्रे बी छड्ड के में पेके बी छड्ड के। सौह्रे बी छड्ड के में पेके बी छड्ड के। सौह्रे बी छड्ड के में पेके बी छड्ड के। और तू पागल मैं बी, जी ओ हारां वालेआ। पागल मैं बी, जी ओ हारां वालेआ। मैनू करदा जी, जी ओ हारां वालेआ। करदा जी, जी ओ हारां वालेआ। श्री राधे राधे। हरि बोल। जय हो। सतगुरुदेव भगवान की जय। तो भैया, हून आखा दे कोई झांकी आवा दी भगवान दी, ओह् दर्शन करी लैओ। ते ओह्दे बाद फिर भगवान दी पवित्र आरती करने आं। ओ दिल दिया मेहरबान।